माफ कर दे मौसी, माफ कर दे वो, गलती होगे। गलती होगे दाई, माफ कर दे वो, माफ कर दे वो, माफ कर दे दाई, माफ कर दे वो। अबे अभी हैं? कइसे तोला गाय अउ बहन समझ नइ आवे? तो चुप तो टूरा। तो ये गाय तो तोर का हे? ये हा गऊ माता हे। तो माता ला मैं मौसी कहि दियों तो का गलत करे हों? अबे लगथे तोला नशा ज्यादा होगे। मोर नाम हे अभी अउ मोला नशा नइ होवे कभी। देख, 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 देख। आज भलकी थोकिन ज्यादा पीट रहे हों गा। लगत तो हे। फेर मैं देख, देख, एकदम सीधा खड़े हों ते, तोला लगत हाथ ला छोड़ देबो, पता चलही तोला। छोड़। हाँ, हाँ, पता चल गे बे। आज बस थोकिन ज्यादा होगे हे मोला, लेकिन ना नशा नइ होय हे मोला। हाँ, हाँ। ठीक हे। हाँ। चल। मैं खुद जाएगा। अच्छा, चल निकल। नींबू चाट ले राजा, नींबू चाट। मोला दारू चाहिए, बात खतम, खतम, खतम। मोला चपटी चाहिए, बात खतम। ये साला गाय गरू मन रोड रस्ता में खड़े रहिथे भाई, साले गाय भैंसी मन ला जगह ही नइ मिले कहीं। भैंसी दिखथों रे कुकुर तोला। ये साला जर्सी भैंसी हे का रे, लटारा मारत हे। पंजियन भैंसी हे का रे, एकर कान छेदाय हे। पंजियन भैंसी नहीं रे, घरेलू भैंसी हरंव। अब देख। वाकई में घरेलू भैंसी से पाला पड़ गे यार, भारी खतरनाक हे। फेर एकर बदला लेहूं मैं ह। साले तीन पौवा पिए रहे हों, एक के नशा फाड़ दीस। ये आधी बचे हे रे। जय देसी मसाला। होगे, मार डरेस। अब देख मोला। माफ कर दे, माफ कर दे दाई, माफ कर दे, वो गलती होगे, वो माफ कर दे। ते भैंसी दे रहे, मैं पड़वा हो रहा दाई। यहाँ का हालत बना के रखे हस बे। अउ साले खंभा तो नइ दिखत हे, दाई भाई, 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 भाई करत हे। अरे, ये का खंभा हे? बिजली खंभा हे। बिजली मतलब लड़की। बिजली वाली। तब मैं हाँ, एमा कुकुर मन मुतत रहिसे। त ये मैं हाँ, एला दाई माफ कर देबे, कुकुर मन ला कहत हंव गा। अबे, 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 बस बे, बस। नशा नइ होय हे मोला। अच्छा? हाँ। हाँ? का? दिखत हे। दिखत अकेला बाबू। चल दिंगा घर। अच्छा? हाँ। योगो? पहली फुर्सत में निकल। बिहा कर दे वो, बिहा कर दे दाई। तोर दाई के डौका। खंभा हे। सुसु कर लेता हूँ। तोला खंभा दिखत हा? एक तो बाहिर डहर जात रहेन, जोर से लागत हे, पानी ल गिरा देत, तोरे ऊपर छरछरा दूं मैं। अउ ओतका पानी मोर का होई, एला तिही धो ले। अरे माफ कर दे वो छी छी डार्लिंग। ए! अरे छी छी डार्लिंग, गलती होगे मोर से, कहात हँव वो। देख के नहीं चल सकत का? अतना पी के लड़बड़ लड़बड़ करत हस पूरा। अबे फेर का होगे बे साले तोला? देख ना भैया, ये टूरी ह मोर ऊपर आज झपा गे, हाग डरिस, मूत डरिस, अउ मैं एला सॉरी कहात हँव। अबे वो आती नहीं है, आती है। अरे मैं लड़कियों के नजर से नजर मिला के नहीं देखता। काबर बे? काबर कि मोर नशीली आँखी में टूरी मन डूब जथे। का के नशीली आँखी बे? दारू पिए हन त नशीली आँखी नहीं होही? ले अउ पी, निपटे ल घलो नहीं दँव। भैया, मोर 150 के नशा उतार दिस, पानी डार डार के भाई। ये साले दरुहा मन ला समझाना एकदम मूर्खता है यार। चल ना घर। भैया। हाँ। मैं ह ले हँव। त मैं दे हँव। अच्छा, अभी मैं तोला एक ठन बात पूछँव कि लेडीज मन ह मांग काबर भरथे यार? ए, अतनी छोटी सी बात पूछत हस गो? हाँ। देख, लेडीज मन मांग भरथे त सब झन ला पता चलथे कि ये प्लाट ह रजिस्ट्री हो गे हे कहिके। अच्छा। हाँ। मोहिच ला जानकारी नहीं रिहिस यार आज तक। अच्छा, अभी एक ठो सवाल बता यार मोला कि हमन ह लड़की देखे ल जाथन बिहाव करे बर, है नी? त लड़की के आजू बाजू में अउ टूरी मन काबर रहिथे यार? ए पगला, देख, हाँ। हमन जब कोई प्रॉपर्टी खरीदथन ना, अच्छा। त अगल बगल के लोकेशन ला देखथन, हाँ। कैसे लोकेशन कहिके। अच्छा। उही प्रकार के जब लड़की देखे बर जाथन ना, त उहू मन दिखा देथे, सारी कइसे, डेढ़सास कइसे, मौसी के बेटी कइसे, मामी के बेटी कइसे, बड़े दाई के बेटी कइसे, तभे तो रिश्ता पक्का होथे गो। अच्छा। हाँ। मोला आज तक पता नहीं रहिस यार। हाँ भैया। अच्छा, अभी एक बात अउ बता यार कि ये लड़का मन मांग अउ मंगलसूत्र काबर नहीं पहिने? अरे भैया, ये बता, कभी सुने हस तेहा कि सरकारी जमीन के रजिस्ट्री होही कहिके? त टूरा मन सरकारी जमीन कस होथे गो। अच्छा। ओमा कोई भी कब्जा कर सकथे। ले जा भैया, तोर घर आगे। साले दरुहा मन कहीं भी कहीं रहे यार, लेकिन करथे बड़ा ज्ञान के बात, बहुत जोरदार।